थे तो इयां पी रिया हो, मने कोई 5 रुपया देवा ने आयोड़ा। हैं? मैं क्यूं पसीनो करां साहब? भजन घणा है, मने 1800 भजन याद है। क्यूं पसीनो करां? थे जाणो, थारो गौशालो जाणे। ओरो चलाओ, दोरो चलाओ, थाने चलाणो है। अगलो दुख म्हारूं दूर थोड़ी भाई, लेकिन मेरो नियम है कि मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए, ओम डिगरना बचे ना बचे, मेरी गौ माता बचनी चाहिए। जणे पसीनो करां साहब, जणे ऊपर मंच माथे बुलावां, डेढ़ा का हवाया करावां, हवाया का ढाई गुणा करावां, क्यों करावां? कि मेरा 2 घंटे का पसीना करने से थाने 12 महीना तक झोली फेरने की जरूरत कोनी पड़े। जणे इतनी मेहनत करां रात रा, बाकी किने मेहनत करने की जरूरत है? कारीगर कदी नक्शो बणावतो है? बीने तो काम है सीमेंट चेप, चुनाई करी, धकली साइड। मैं कभी नक्शो नहीं बणाऊं, लेकिन मेरो नियम अलग है। कलाकार नहीं हूं मैं, गौ भक्त हां और गौ माता रे वास्ते जिंदा। तो आप थे उठ उठ जाओला तो मैं आरती कर देऊं, मुझे काया वीड़ो और कांई करे। क्यों रात में ही गाऊं तो कनपटिया फाटे, अर काले पाछो जागण झुंझुनू में। थे उठ निकल जाओ ना, मने ओम जय जगदीश हरे पूरी आवे बिना देख्योड़ी। थे कहो तो ऊभो ऊभो गा सकूं, अभी गाई दूं, गाई दूं, थे गौशाला चलाता हो तो। थे थावणा आयो, म्हारे माथे पग देता आयो। थाने डावो पग रो धूड़ो ले सो ताबीज कराओ। तो थे यां उठ उठ जाओ ना, मने पाड़ोसी बाने पूछो, काकू ही जाओ, जागण छोड़ जा रिया हो। रामलीला थोड़ी हो, तारक मेहता रो उल्टो चश्मो, मैं कोई पोपटलाल थोड़ी हूँ जो थाने हंसा रियो हूँ। मैं क्यों वास्ते हंसाऊं कि थारो 2 घंटा रा हंसणा ऊं थारे 4 साल की उम्र बधे। हंसणा ऊं आदमी री उम्र बधे, जणे मैं थाने हंसा रियो हूँ। आदमी ने जिंदगी में दो चार बार, दिन में दो चार बार हंस लेणो, दिन में दो चार बार। एकलो वे जण घर में बखारी में बड़ जाणो, हंसन बाहर आ जाणो। अर बाड़ा में वे जण चारा में बड़ हंसन बाहर आ जाणो। घर का रे सामी मत हंसियो, घर का रे सामी हंसिया ले जावेला तिलो रे फेरी दिरावणे। ठोकावेला सींगां री मोरां में, वेरू करे नन्नो मोटो की लागो। अंधारो उजले गियो कठी खेतां में। इण वास्ते कोई उठ जावे तो पूछो भाई साहब, हाँ, 2 घंटा में जैसे भी फेल होगी। नहीं, मने ध्यान है, बे घरे गया, थे बात जाडी मत राखो, मने 18 साल गया। ऐसे का चिटोली आंगली ऊंची कर जावे ना, सीधा घरे जाओ, पाछो एक ही कोनी आवे। मैं 18 साल गया, बानी जमानो जावे, पण आवे पाछा कोनी। दूजे तो कोई मारे खेता निकले, हल देती रहा करे। घर बट्टी ला देलो, जिन जगह आप छोड़ आया। आ गौ माता रो जागण हाथों निकल गयो तो पाछो, म्हारो भरोसो थोड़ी है, काल शाम रा मैं थाने मिल सकूं अठे। कोई लिखा पढ़ी, कोई थारी म्हारी कोई री लिखा पढ़ी नहीं है। मैं तो खुद घरों निकल्यो, पिताजी ने कहर आयो, लेसुआ जागण में जा रियो हूँ, सुबह 9 बजे डिगना पहुंच जाओ। 9 बजे आऊं जणे हमज लेणो आईगो, 9:30 बजे हमज लेणो मोड़ो वेगो, या 10-11 बजे जणे हमज लेणो कठी गाय री सेवा करतो काम आईगो। हाँ, होता साहब, ऐसा होता। अरे साहब, गाड़ी लेने जाऊं, गाड़ी कालू कह तो थके बजरी भोड़ियो डंपर बांधा कुड़ी आवे, तो क्यों बचीड़ पाछा। और झिंझे बडाली लाडो पुआल के हेणा बेड़ा बादू मेवड़ा। थे खुद मन में होचो, ओम जी आयो कार में, भड़को अखबार में। तो समय रा कोई कद पलटी, इसलिए आप सुनो, पर प्रेम घणा ही कलाकार लोग आए, थाने भजन चोखा चोखा सुणाए। 1 घंटो 2 घंटो मैं म्हारी जको जतन करणो, जो मैं रोजीना करिया करूं, ताकि लगभग लाखों री राशि भेळी हुए, ताकि जको आयोजन करता आयोजन राख्यो, आरे मन में नहीं आवे कि म्हारी गौ माता राशि कमाई। और राशि वास्ते मैं बार बार पर्चा ले ले पगां पड़ूं। क्यों पड़ूं? थारो गांव जाणे, थारो गौशालो जाणे। आ कोई फीस म्हारे टाबरां की थोड़ी भरणी दिल्ली जा रे। ओ पैसो एक एक आ रियो ना, ओ अवारनी को पैसो भी थारा गांव री गौशाला में देवो, एक एक रुपयो। और हरदा वे जरे 11-21 हजार मार्केट और देर जाऊं। म्हारी सेवा वे जरे हूँ ही करन जाऊं। कैमरा में लाइव देख रिया, अब 51 हजार रुपया ठेठ चेन्नई में बैठा, थे जाणो मने? जाणोगे? पण बे मने जाणे। 51 हजार थारे फ्री में आया, थाने तो फ्री में मिलिया ना। 51 हजार जैसे भी चार किस्तां भरी जाए, गाड़ी फ्री वे। थे बेने जाणो नहीं, बे लेसो जाणे नहीं, लेकिन बाने पतो हो कि लेसवा में ओम जी रो जागण है, अरे 51 हजार मने लेसवा री गौशाला में देणा, क्यों म्हारे बे बात व्योड़ी कि लेसवा री गरीब गौशाला है, एक रात में आपां ने ऊंची उठाणी। इसलिए थोड़ा साधो, पैसो मत दो, पैसो थारो जठे अलमारी में पड़ियो, भगवान मैं तो कहूं उठे ही राखो। 6 लाख तो उदई लागो, मत एवाड़ लागो, हाँ, मैं तो कहूं ऊंदरा खाओ बाने। थारो पैसो खाड़ो थे कमाया, ऊंदरा ने खाड़ो, हो सके तो घणा भेळा वे टोकरी नी खाड़ सको। एक भाई गाय ने खाड़ दिया, 2-2 हजार का नोट, पागल भी हो। पैसा मत दो, आप खाली म्हारो सहयोग कर दो, ताली बजाओ, हौसलो बढ़ाओ और रस देवे जगह भामाशाह रो मान बढ़ाओ। बहुत बहुत धन्यवाद। जाट समाज लेसवा, ध्यान से सुनिएगा, मोटोड़ो उतरी बम, इलाका इनका, धमाका इनका। जाट समाज लेसवा की ओर से इतनी बढ़िया ताली बजानी है, इतनी बढ़िया ताली, राशि डबल होनी चाहिए। सुनो पहली राशि, नोट आगो पाछो उजेलो, खातो लोगां रो। समस्त जाट समाज लेसवा की ओर से गायत्री गौशाला में 5 लाख रुपए, 5 लाख रुपए। सबके हाथ खुले, ताली चाहूंगा, सबके हाथों से ताली। 5 लाख जाट समाज लेसवा की ओर से, 5 लाख। समाज लेसवा की ओर से 5 लाख, 5 लाख, 5 लाख, 5 लाख रुपया जाट समाज लेसवा री तरफ सूं रोकड़। लारे फिरण आळो काम ही कोनी। काले देऊं, बीरू देऊं, लाटा में देऊं, हाथों हाथ। ताली ठोको बुलंद, 5 रा 5.5 हूँ कराऊं। उड़ाओ यार दोनों हाथ। 5 लाख। कांई करे सेल टैक्स वाळा? हाथों हाथ cash payment 5 lakh on the stage. और म्हारे लाइफ में पहलो जागरण है, 5 लाख पहली ओळी है, 5 लाख पहलो पोत रोकड़। लारे फेरबा आळो काम ही कोनी। साफ कहणा, सुखी रहणा, चट मगनी पट। हाथों हाथ जीमण करो, हाथों हाथ टेंट लाओ। 5 लाख, बहुत बहुत धन्यवाद। भगवान 5 रा थाने सुबह ताईं 15 रो मैसेज आवे। और थारो प्रेम मने बता रियो, थे हाथ ऊंचा करके जयकारा लगा रिया हो ना, मने अत्तो अच्छो लाग रियो है। यार मैं भरोसो दिलाऊं आपने कि लेसवा में बस आप खाली म्हारो समर्थन करता रहिजो। रुपया कठूं लाणा, कित्ता लाणा, कीकर लाणा, किण विधि लाणा, वो काम म्हारो। थाने खाली म्हारो साथ देणो, कठी ट्रैक्टर कट जावे, लारूं हिलोळो दे, धके तिलो रो हूँ, धके राजू बनाली पिक बुला लो हमें। बस थाने खाली ताळी बजाणी है ताकि भामाशाह रो हौसलो बढ़ जावे। थारी ताळी में है पासवर्ड, कांई है? एटीएम मेरे कने, पासवर्ड थारा कने, मैं घालूं एटीएम, थाने नंबर दबाणा 9240, रुपया बारे। थाने खाली ताळी बजार पासवर्ड दबाणा, एटीएम मैं डालूं, नंबर थाने दबाणा, रुपया। हाँ, कांई बारे कांई आई? एटीएम डालो, जोरूं बोलो, एटीएम डालो। जमी कोनी बात रे। एटीएम डालो, आलू डालो। हाँ तो बोलो बच्चे, गोल्ड निकालो। थांकी तो बात थाने कह रियो हूँ मैं। एटीएम डालो, पैसे निकालो, बेरोजगार डालो, पटवारी निकालो, अणूं पढ़ियोड़ो घालो और नौकरी वाळो बारे काढो। हाँ, बूढ़ा डालो, टंटेर निकालो, पूला डालो, कूतर निकालो। हाँ, आप लोगों ने खाली सपोर्ट देणो। बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, 11:45 वीती, इण वास्ते भजन गाणो जरूरी हो। 12 बज के 2 मिनट हो जाए, उसके बाद में राशि बोलना शुरू करेंगे, क्योंकि 12 के बाद में जो भी काम करां वो सवायो हुआ करे। और आज लेसवा में बहुत बड़ो सवायो इतिहास बणेगो। और इतिहास आपां ने बणाणो है, और जब तक इतिहास नहीं बणे तो मने भरोसो मंत्री जी स्टेज कोनी छोड़े। आज पूरी रात को कह रहा है, आज बस पूरी रात जागरण होणो है। हाँ। और एक ऐसी मिसाल अपणे बीच में, खोलो तस्वीर, खोलो। नहीं, नहीं, ठा कियां पड़ी तस्वीर में, कहीं से वो किसो बाबो मंड्योड़ो। हाँ। नहीं, नहीं। आ जगह तस्वीर ही बोली लेवेला, बाकी गरीब हो जाते। हाँ, बस। धन्यवाद। पूरा पंडाल ताली बजाएंगे, राशि बोलूं तब। हाँ, अभी नहीं, रुको, पहली एनर्जी खत्म मत करो, लोगां रे खाता में रुपया जाता रहे। हाँ। ताळी वही जगह बजाणी है जिथे ताळी की जरूरत है, हर एक जगह ताळी नहीं बजाणी। काले आ नहीं थे जनाना के सामने ले जा, ताळी बजाओ, लोग भर्ती कराए थे सब का नाम। बोले ताळी बजाओ, ये पक्का छूट गया। हाँ, this admit for Victoria. ताळी उण जगह बजाणी जिथे ताळी की जरूरत पड़े। माता बहना रे माथा माथे बोर बांध्योड़ा ने बोर भगवान शोभा देवी माथा माथे बोर ओपे कि नहीं ओपे? ओपे ना। भगवान आने रूप दियो शक्ति को, जणा रे माथा माथे कांई बांध्योड़ो? कांई बांध्योड़ो? बोर। एन ओई बोर अबार अपणा दादा रे साफा माथे बांधो। माथो आंको ये, माथो आंको ये, लेकिन आरे माथा माथे बोर कोनी ओपे, गजबण खेतां में चाली, लट्टू भूंडो लागे। थाने भगवान रूप दियो शक्ति को, थारे माथा माथे शक्ति ने बोर ओपे। तो हर चीज जगह जगह माथे चोखी लागे। धन्यवाद। श्री गायत्री गौशाला सेवा समिति ग्राम लेसवा पुष्कर हार्दिक अभिनंदन। जय पुष्करराज महाराज की। आ तस्वीर है, इस तस्वीर की आज बोली लगाई जाएगी। जो बोली सबसे हाई जाएगी, जो बोली के लास्ट में 1, 2, 3 भामाशाह जिनके नाम की बोली छूटेगी, ये तस्वीर उनके घर जाएगी। जी, सरकारी बोली 11,000, 11,000 से बोली शुरू होती है। यहाँ बैठे हुए कोई भी बोली ले सकते हैं, ऑनलाइन देख रहे हो आप भी बोली ले सकते हो, फोटो आपके घर सुबह पहुंच जाएगी 7 बजे। 11,000, 11,000 से ऊपर आप कितना ही बोलो, चौका छक्का लगाणा, एक दो दो रन नहीं लेणा, क्योंकि बरसात थोड़ी पिच माथे थोड़ी नमी है। राते मुंडेल केवो थे क्यों नाचा? काकी थारो नाम नरेगा में कोनी मांडूं, तू राते नाच ली। अरे बंदड़िया में घणा ही कूदो। मैं देख्या बार ब्याव शादी में दो तीन, मैं भी बठे गयो, पण रुक्यो 3 मिनट। अब पूछो, मने रुकणो 3 घंटा हो, लेकिन बी ब्याव रो मैं एड़ो हालात देख्यो, 3 मिनट, चौथा मिनट कोनी रुक सक्या। बोलो क्यों? कई लोग खांगा वियोड़ा रुपया फेंके, सिर्फ वीडियो कैसेट का चक्कर में। सिर्फ वीडियो कैसेट का चक्कर में आंधा वियोड़ा रुपया ने पकड़ परा बिचूं रबड़ काढ़। मैं कियो, कुण है? बोले, नांदाला फूफो जी। अब नांदालो फूफो जी दो तीन गड्डियां लायो, 10-10 की हगळी फेंक दी। सुबह नांद जावण नो भाड़ो कोनी। फूफो जी रोड में झाला दे मोटरसाइकिल आळा ने। भाई साहब, अब रात तू इतो क्यों खांगो वियो रे भाई? हाँ जी, कीकर आया? नाचबा ने आया? क्या बात, नाड़का टूटे थारा तो। वा रे म्हारा करवा चौथ रा चांद। हाँ? हाँ, तो काको आयो, बजरी नंबर पर लायो। चलो कोई बात नहीं, आपकी इच्छा है। नाची जको तो नाची, म्हारे केड़ा थूटे, पण काकी हाथे, काकी आई हाथे। सुबह काढेला गरबा ने पड़ेला पलकां में फोड़ा। के जा बी मुंडेल के लारे, वो जिमाए थाने। राते खांगो वियोड़ो नाचे, 22 चक्का टेंडर नाचे नहीं। चलो कोई बात नहीं, आपकी इच्छा है। हंसो बढ़िया घणा, भगवान निजर नहीं लागे थां। करां कांई, नींबू मूंगा वेगा, बाकी गळा में लटकाऊं तो। म्हारी बात सुणो, वो तो लॉकडाउन नहीं लागतो, 3 साल टाबरां की फीस ही भरनी पड़ती। स्कूल वाळा टको कोनी छोड़ता, ठीक है, छोको लागो तो 3 साल की जेबां में लिया फिरो। घरे बैठा टाबर ऑनलाइन, ऑनलाइन पास वेगा, हिंदी में आया 100 मूं 101। टाबरां रा करम देखो, छोरा ऊपर राबोड़िया रुकाड़े, डाकळा माथे कागला रुकाड़े, अन हिंदी में 100 मूं 101। छोरो कठे, ऊपर तारक मेहता देखे। मोबाइल ले लियो बैठो, कुरकुरो हाथ में, ठोके कुर्सी में कुरकुरा। एक बार तानसेन ऊभी करोड़ी, तारक मेहता देख रियो ऊपर। के टप्पू, कांई करे? I am रुकाड़िंग फॉर राबोड़ी। फीस पूरी बची 3 साल की। यार, हगळा के घरां में 3-3 साल की टाबरां की फीस लिया बैठा होता है। अरे, आधी फीस तो गौशाला में दे दो। हैं? मैं वादो करूं आपरा बच्चा री मेरिट आए 10वीं में, उस फीस का कुछ भाग आप गौशाला में दो। घर में कोनी खटेलो वो पैसो, स्कूल में जको लिख्योड़ो जको देणो पड़ी थाने।